चला संगवारी मन, तुमला कैलाशगिरी ले चलत हन। जय भोले बाबा। संगवारी मन, जब भी तुमन कैलाशगिरी आहा ना, तो एक पर्सन बर 10 रुपया एंट्री चार्ज, तो 10 रुपया एंट्री चार्ज करे बर लागही। संगवारी मन, समझ नहीं आत हे टिकट में का लिखे हे। हमन टोटल सात नौ आदमी हन, लेकिन पांच आदमी के बतात हे ना। बस निकल गिस ना कैलाशगिरी बर। टोंडा चौक से 10 मिनट के रास्ता पड़थे संगवारी मन कैलाशगिरी बर। अब देखत हन कतना टाइम लागही, जो बस तो, बस जानत हो रुकत रुकत जाथे। अरे सूरज पटेल अपन मितान के मजा ले रहे, बुरा बुरा सूरज के। ये मन के भाषा तो समझ नहीं आत, लेकिन अच्छा लागत हे, अन्ना अन्ना कहात हे। अन्ना डोसा खा लो, अन्ना। किसे कहात हे सूरज, बता तो। अन्ना रसकेला। किसे कहात हे भाई दा? अन्ना 7+3, 10 है। दिलीप भैया, हाँ दिलीप भैया। दूसरा भी है। थंगावली, थंगावली। थंगावली भैया। और थंगावली। ए पुष्पराज। ए पुष्पराज। कुछ बोलना चाहेंगे? झुकेंगे कि नहीं झुकेंगे? दिलीप भाई तो कहात हे कि कुछ समझ नहीं आत हे, उनकी भाषा ला ओइच मन समझे, ओइच मन जाने कहात हे भाई। समझ में नहीं आता। समुद्र का नजारा। समुद्र का नजारा देखा पूरा यहाँ। मोबाइल में नहीं दिख पाते। ऋषिकोंडा बीच, ऋषिकोंडा बीच के नजारा है। कैलाशगिरी के रास्ता है, पूरा टेढ़ा मेढ़ा मस्त ऊपर जाना है। ऊपर ले बताबो तो बोला नीचे तक। Then I'll show you Thangavali. Thangavali. Say hi. कुछ बोलना चाहेंगे थंगावली? Say hi, Thangavali. And Pushpa भाऊ। पुष्पा भाऊ। जॉनी बेयरस्टो। देखा संगवारी मन, बस एमन के भाषा ल सीख जाबो ना, तो पूरा राइट है, बस भाषा के प्रॉब्लम चलत है हमारे, कुछ समझ वझ नहीं आते। वो टीपा खोल वाला रास्ता। हाँ, टीपा खोल वाला रास्ता। देख, देख ना, सही में उसमें दिखत है। हाँ यार। फेर दे, फेर दे। ठेस ठेस दिल हमर चाहने वाला मन का हो भाई। गाना पेशकश करत हे हमार सोनू भाई। हाँ, चल शुरू कर। ओहो, सीन भाई, scene, scene, scene. Back camera, back camera. समंदर में नहा के और भी हसीन हो गई। तो संगवारी मन, हमन तो कैलाशगिरी पहुंच गेन ना। अब देखात हन तुमन ला कैलाशगिरी के नजारा ला। अच्छा अच्छा, एमे तो चेघत चेघत मर जाबो। कैलाशगिरी के एंट्री पॉइंट। संगवारी हो, चेघे ले हालत खराब हो गे ना। अब पता नहीं चढ़त चढ़त थक गे, थक गे ना पूरा। चारों तरफ कोहरा ही कोहरा दिखत हे, कैसे करबो समझ में नहीं आत हे। ये तो शॉपिंग वॉपिंग भी जगह है ठीक। फोटो कॉर्नर, ये घोड़ा वोड़ा भी है। कोई राइड करना चाहत हे तो वो कर सकत हे संगवारी मन। और ये सेल्फी काउंटर भी है। अरे, क्या समझते हो तुम? ऊपर चढ़त चढ़त हालत बेंद हो गिस ना संगवारी मन। मोर असन पतला दुबला के हाल हे, त कैलाश भाई दा अउ किशन भाई दा का हाल होही संगवारी मन, सोचाव। दुख के पूरा दुख। जोन चीज बर आए रहेन ओकर थोड़कुन झलक मिल गिस ना संगवारी मन, हमर भोले बाबा, भोले भंडारी के। फाइनली जोन चीज बर आए रहेन संगवारी मन, वो चीज दिखने लगिस हे। शिव शंकर भगवान और पार्वती माता के भव्य मूर्ति, बहुत ज्यादा भव्य मूर्ति हे संगवारी मन। पूरा देखे ले दिल खुश हो जात हे, आत्मिक सुख मिलत हे। देखत हन त पूरा। भोले बाबा, मोर जतना भी दर्शक हे, सबके मनोकामना ल पूरा कर दे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। संगवारी मन, तुमला करीब से भगवान के मूर्ति ल दिखात हन, कतना भव्य हे, ओला तुमन भी देखा। प्रेम से बोलो हर हर महादेव, हर हर महादेव। संगवारी मन, भोले बाबा के नाम से मोर चैनल ला एक सब्सक्राइब कर दो। जय भोले। संगवारी मन, कैलाशगिरी तो आ गे हन, लेकिन धूप बहुत हे ना, त कैमरा क्वालिटी पूरा गिर जात हे, उतना खास नहीं आत हे। थोड़ा ना धूप ह ना कम होही ना, तब ठीक रही। और में पूरा ना शिव शंकर पार्वती माता के ना मूर्ति हे, वहाँ थोड़ा ब्लर हो जात हे, तो उतना खास नहीं आत। वीडियो क्वालिटी पूरा डाउन हो गिस हे। ये क्या हो रहा है बाबा, ये क्या हो रहा है? तो संगवारी मन, कैलाशगिरी के गार्डन हे, ये साइड में गार्डन हे। चला तुमला अच्छे से बताथन हिल ले। ये गार्डन हे, लड़की लड़का मन बैठिन हे सब, अपन अपन केवल लेके आइन हे। हमन तो बड़ दूर ले आए हन, त लेके नहीं आए हन, हमरो रहते त हमन लेके आतेन, गरीब आदमी। ठीक हे, चले के लाग गार्डन। संगवारी मन, कैलाशगिरी के पहाड़ी से शहर का नज़ारा कतना सुंदर लगत हे। अभी ना थोड़ा उतना खास नहीं दिखत हे, दोपहर के टाइम हे त शाम टाइम बेहतरीन दिखही, मस्त अच्छा से। ड्रोन कैमरा जाते तो मस्त दिखतिस। आगे में पहाड़, पहाड़ के पहाड़, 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 पूरा पहाड़े पहाड़ हे सब। हम दिखने में तुमला उतना खास नहीं लागत होही, लेकिन ना एती आके देखा ना तो दिल खुश हो जाही। पूरा गजब के नज़ारा हे। एक बार जरूर आवा, देखा कैलाशगिरी के पूरा नज़ारा ला, अच्छा अच्छा हे पूरा। संगवारी मन देखा था, सामने बीच भी हे, पहाड़ भी हे, शहर के पूरा नज़ारा भी हे, सामने पार्क भी हे, आगे माता पार्वती और शिव के प्रतिमा भी हे। गजब के नज़ारा हे संगवारी मन, एक बार जरूर आवा यहाँ। कभू भी मौका मिलत हे ना, तो मौका ला मत गंवावा, पहुँचे जाओ यहाँ। आगे दिखा तुमला स्पेशल जगह, देखा तो दिल खुश हो जाए तुम्हरो भी। तो लगे रहा, बने रहा मोर चैनल में। View point Radhika. गिर गया, तेरा जिंदगी खराब हो जाएगा भाई साहब।